डमकच राग कर जी अगर शास्त्रीय पक्ष के थोड़ा सा देखल जाए, शास्त्रीय पक्ष के कि कब कब गावे कर प्रचलन है, इसे तो डमकच राग के कभी भी कखनुए गाय सकल जाए, कभी भी और कखनुए गावे कर प्रचलन है। कहे कर मतलब जे देवठान से लेके घुरती रथ तक, बिहान, सांझ, दोपहर, रात कखनो भी गाय सकेल, उत्सव गीत है। लेकिन अगर शास्त्रीय रूप देखल जाए तो का होवे के चाही से के ध्यान रखे के कि रात्रि कर प्रथम पहर में एक हरिया डमकच गावे कर प्रचलन के हमरे देख सकीला, और ये रात्रि कर पहिल और दूसर पहर में गावे कर प्रचलन में रह सकेला कि एक हरिया चूंकि शुरू शुरू करत ही तो जेकर में ध्रुपद या टेक पद प्राय नहीं होल, ध्रुपद या टेक पद जेकर बार बार हमरे दोहराए नहीं दोहराइले। तो कहे कर मतलब कि ये एक पहर कर गीत है, पहल पहर कह सकेल, प्रथम पहर कर रात्रि कर। दोहरी डमकच है जेकर में ध्रुपद होवेला, जेकर में ध्रुपद मतलब ओके बार बार घुमाए के भी गावे कर प्रचलन है। तो इकर में जे एकहरिया है उकर से बगरा गंभीरता देखे के लिए मिलेला, और इके रात्रि कर दूसर और तीसर पहर के बीच गावे कर प्रचलन हो सकेला अगर हमने देखा अगर शास्त्रीय रूप तो। उकरे बाद डमकच में अगर झुमटा देखल जाए तो तीसरा पहर और चौथा पहर कर बीच कर बाद है, या तीसरा पहर कर बाद कर जे समय है, काली कुबेरा नाचते नाचते अखरा में अंगना में थक जाए ना, तो इकर में गंभीरता या जल्दी जल्दी अब खत्म होवे कर प्रवृत्ति, चूंकि झुमटा में जल्दी जल्दी एक हरिया और दोहरी से ज़्यादा जल्दी बाजी रहेला, तो कह सकीले तीसरा या चौथा पहर कर चलेला। लेकिन ई एक तरह से हमरे सैद्धांतिक रूप खाली के माने के है, बाकी व्यवहारिक अगर देखल जाए तो डमकच राग कर जे गीत है वो कखनों भी गाय सके ना बजाय सके ना। चलो।